आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। माई रे माई उनका बिना न जियल जाए। माई रे माई उनका बिना न जियल जाए। जेकरा से प्यार कईनी हम दे गईली हमके उहे जखम हमरा से कोई बेवफाई। माई रे माई उनका बिना न जियल जाए। माई रे माई उनका बिना न जियल जाए। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। माई रे माई उनका बिना न जियल जाए। पुतला में याद ओकारी हमके बड़ी सतावे। मर जाइब रे माई ऐसन हमके बुझावे। पुतला में याद ओकारी हमके बड़ी सतावे। मर जाइब रे माई ऐसन हमके बुझावे। हमके बुझावे अपन दिल के बाती तो से सुना हम बताई। अपन दिल के बाती तो से सुना हम बताई। जेकरा से प्यार कईनी हम दे गई हमके उहे जखम हमरा से कोई बेवफाई। माई रे माई उनका बिना न जियल जाए। माई रे माई उनका बिना न जियल जाए। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। माई रे माई उनका बिना न जियल जाए। हाँ हाँ राइटर यनस के दिल से ओकरा के हटवा दे। आवे ना याद कभो जंतर तू बनावा दे। राइटर यनस के दिल से ओकरा के हटवा दे। आवे ना याद कभो जंतर तू बनावा दे। जंतर तू बनावा दे। और बिन सावरिया कहे उ भैली हदी जाई। दानी सयर बिंदी कहे उ भैली हद जाई। जेकरा से प्यार कईनी हम दे गई हमके उहे जखम हमरा से कोई बेवफाई। माई रे माई उनका बिना न जियल जाए। माई रे माई उनका बिना न जियल जाए। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।